जनता से यही अपील करना चाह रहा हूँ कि ये फिल्म इस तरह की फिल्म है, हॉरर जॉनर की फिल्म, पहली फिल्म है ये। और मैं ये चाहता हूँ कि जनता देखे इस फिल्म को। और अच्छी पिक्चर है, मैंने देखा है इसको, पिक्चर अच्छी है, नया एक्सपेरिमेंट है। और अभी तो ज़रूरत है हमें जनता की, जनता के प्यार की ज़रूरत है। तो मैं जनता से यही अपील करूँगा कि छत्तीसगढ़ी फिल्म देखें और देखें और देखें, देखते ही जाएं पिक्चर को। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे कि आप मन जानत हो, अभी छत्तीसगढ़ में अलग अलग प्रकार के फिल्म बने लगे हवय। ये बहुत खुशी के विषय है पूरे छत्तीसगढ़ वासी मन के लिए। जैसे जोहार छत्तीसगढ़ मोर फिल्म आय रहिस हवय, आप मन देखे हो लॉकडाउन के पहली, वो एक अलग सब्जेक्ट रहिस हे, क्रांतिकारी सब्जेक्ट रहिस हवय, जेला आप सब जनता मन 50 दिन श्याम टाकीज में देख करके अपन मया दुलार देव। वैसने ही ये फिल्म प्रोड्यूसर भाई पवन जैन जी और हमर छत्तीसगढ़ के चहेता हीरो भाई दिलेश साहू जी, हीरोइन अनिकृति चौहान जी और साथ में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के नामचीन कलाकार मन एमा काम करे हवय। ये मूवी जो है बहुत हॉरर कॉमेडी मूवी, छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे फिल्म बने थे। और मैं जे हिसाब से आज देखत हों, बहुत चीज़ ये पिक्चर में नया देखे बर मिलही और यूनिक बनाए हे और बहुत ज़्यादा एमा मेहनत करे हे हमर बीच, जोन हमर फिल्म स्टार कास्ट के जितना कलाकार मन हर। और एक 40 सेंटर में पिक्चर लग करके आज एक अलग पहचान बनाइस हवय पिक्चर हा। तो मैं छत्तीसगढ़ के जितना भी जनता से अपील करना चाहूँ, ये फिल्म आप सबके लिए बने गए हवय। आप मन हर ज़्यादा से ज़्यादा पूरा परिवार के साथ आकर के अपन आशीर्वाद, मया दुलार दो, काबर कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया फिल्म तभे उठ पाही जब आप मन अपन घर से निकल के परिवार के साथ फिल्म ला देखो। कोनो भी प्रोड्यूसर अगर पैसा लगाथे तो पैसा एकर सेती लगाथे कि हमर छत्तीसगढ़िया जनता मन ला खुशी दे पान, प्यार दे पान, ओकर मनपसंद स्टोरी दे पावन। तो एकर से होही का, आप मन जब आहू तो हमर मन के उत्साह और बढ़ही और अच्छा अच्छा ढंग से पिक्चर लाए के कोशिश करबो। जैसे साउथ के एक्शन देखना आप मन ला पसंद है, हिंदी के गाना सुनना पसंद है, तो वो फेवर में भी आप मन ला दे के चालू कर दे हवन हमन हर। तो मैं चाहूँ ये जोन पिक्चर है मैं दिया तै मोर बाती, ये जो फिल्म बहुत सुंदर बने हवय, तो मैं एकर लिए पूरा फिल्म परिवार ला और पूरा फिल्म इंडस्ट्री के जितना कलाकार मन ला एमा के सबको बधाई दूँ। और ख़ास तौर पे हमर भाई लाभांश तिवारी जी जो ये श्याम टाकीज में लगे, भाई ला भी मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। बहुत मेहनती है, हर पिक्चर ला सपोर्ट करथे, जोन ओकर टाकीज में लगथे। तो मैं चाहूँ कि आप मन श्याम टाकीज के नाम ला जानते हव, बताए के जरूरत नहीं है मोला। मैं चाहता हूँ जितना ज़्यादा से ज़्यादा हो सके परिवार के साथ आओ और फिल्म ला अपन आशीर्वाद, मया दुलार देवो। और छत्तीसगढ़ प्रदेश के जितना भी छोटे बड़े टाकीज है, जहाँ जहाँ ये फिल्म लगे, वहाँ पर जाके अपन पिक्चर ला देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।